तगिंया जाँचय् ढुक्क जुयाः ब्वति कायेत सरकारं सम्बन्धित ब्वमितय्त इनाप याःगु दु। शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्री गिरिराज मणि पोखरेलं परीक्षा केन्द्रय् फुक्कं स्वास्थ्य मापदण्ड पालना जुइगुलिं ढुक्क जुइत इनाप यानादीगु खः। जाँच केन्द्रय् भौतिक दूरी कायम यानाः च्वनेगु, मास्क तयेगु, सेनिटाइजर प्रयोग यायेगु, साबुन लखं ल्हासा लिगु थेंज्याःगु मापदण्ड क्वातुक्क पालना जुइगुलिं ढुक्क जुयाः वय्कलं जाँच बीत अपिल यानादीगु दु। अथे हे परीक्षा केन्द्र जक भीड मयायेत नं मन्त्री पोखरेलं अभिभावकलिसें इनाप यानादीगु दु। जाँचया झ्वलय् ब्वमितय्त कोभिड संक्रमण पुष्टि जुयाः जाँचय् ब्वति काये मज्यूगु अवस्था वःसा हाकनं परीक्षा बीगु व्यवस्था जूगु नं वय्कलं स्पष्ट यानादीगु दु। जाँच बीत वयेबलय्, लिहां वनेबलय् व छेँय् च्वनेबलय् नं आवश्यक सचेतना नालेत सरकारं इनाप याःगु दु। सरकारं फुक्कं परीक्षा केन्द्रय् हेल्थ डेस्क अनिवार्य तयेमाःगु व्यवस्था याःगु दु। हेल्थ डेस्कय् ल्हासा लीगु, ज्वरो नापे याइगु व्यवस्था जुइसा ब्वमि, निरीक्षक व परीक्षा केन्द्रय् च्वनीपिं कर्मचारीतय्सं अनिवार्य मास्क तयेमाः। छगू कोठाय् अप्वःखं 20 म्ह जक व्यक्तित दइसा ब्वमितय्त 2-2 मिटर तापाक तइ। सुं नं ब्वमियात कोरोनालिसें ज्वःलाःगु लक्षण खनेदत धाःसा बिस्कं कोठा व्यवस्था जुइसा राष्ट्रिय परीक्षा बोर्ड स्वास्थ्य मापदण्ड अनिवार्य पालना यायेत केन्द्राध्यक्षतय्त निर्देशन ब्यूगु दु। 12 तगिंया जाँचय् 4 लाख मल्याक ब्वमितय्सं ब्वति कायेत्यंगु दुसा देय्‌न्यंक 4105 परीक्षा केन्द्र क्वःछिनातःगु दु। ब्वमि यक्व दुगु परीक्षा केन्द्र स्वास्थ्य सुरक्षा पालना विशेष ध्यान बीत बोर्डं निर्देशन ब्यूगु दु। सरकारं नेपालय् कोरोना भाइरस विरुद्धया खोप अपुक्क दुत हयेगु निंतिं वासः सम्बन्धी अध्यादेश संशोधन याःसां खोप हयेगु निंतिं थ्व जक पर्याप्त मजूगु खँ विज्ञतय्सं धाःगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं वंगु मंसिरया 3 गते वासः स्वकःगु संशोधन अध्यादेश जारी यानादीगु खः। थ्व अध्यादेश कथं विदेशय् आपतकालीन छ्यलाबुलाया निंतिं अनुमति बीवं थज्याःगु वासः नेपालय् नं हये दइ। अथे हे थ्व अध्यादेश कथं विदेशय् सरकारी व निजी स्तरय् परीक्षणय् दुगु कोभिड-19 या खोपया परीक्षण नेपालय् नं याये दइगु व्यवस्था याःगु दु। थौंकन्हय् थीथी कम्पनीं दय्काच्वंगु कोभिड-19 सम्बन्धी खोप 19 प्रतिशतं मल्याक लिच्वः सकारात्मक वःगु समाचार पिहां वयाच्वंगु इलय् थज्याःगु खोप नं नेपालय् हयेत थ्व अध्यादेश कानूनं पंगः चीका ब्यूसां नेपालय् खोप हयातयेगु निंतिं थाय् हे व्यवस्था मजूनिगुलिं थ्व अध्यादेश जक वया कुमगाःगु खँ विज्ञतय्गु धापू दु। स्वास्थ्य सेवा विभागय् हे पुलांगु महानिर्देशक डाक्टर सुशीलनाथ प्याकुरेलं धयादीगु दुसा कोभिडया आः सफल परीक्षण जूगु खोप धकाः गुगु खँ वयाच्वंगु दु, व खोप हयेबलय् उकिया तापत मिले यानाः तयेमाःगु जूगु दु। तर थज्याःगु खोप हयाः भण्डारण यायेगु निंतिं आवश्यक फ्रिज स्वास्थ्य मन्त्रालयके मदु। उकिं कानूनी रूपं खोप हयेत लँ चाय्का ब्यूगु, तर खोप तयेथाय् हे मदुगुलिं तुरुन्त खोप हये फइ मखुगु अवस्था धाःसा मदु। थौंकन्हय् अमेरिकी कम्पनी फाइजर व जर्मन कम्पनी बायोएनटेक विकास याःगु धयातःगु खोप -70 डिग्री तापक्रमय् तयेमाः धयातःगु दु। थ्व खोप हयेगु खःसा थुकिया भण्डारण यायेगु क्षमता नेपाःयाके मदुगु खँ सरकारी अधिकारीतय्सं धयाच्वंगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व नेपाःया निंतिं चिनियाँ राजदूत हो यान्छी दथुइ नापलायेगु ज्या जूगु दु। चिनियाँ राजदूत यान्छी सोमबाः प्रचण्ड निवास कुमलटार वनाः प्रचण्डयात नापलानादीगु खः। नापलाये ज्याय् निगू देश दथुइया स्वापूया विषयसं सहलह जूगु जानकारी ब्यूगु दु। नापलायेगु झ्वलय् राजदूत यान्छी चिनियाँ राष्ट्रपति सी जिनपिङ च्वनाच्वंगु थासय् लिपांगु सफू प्रचण्डयात उपहार ब्यूगु खः। वलय् प्रचण्ड तकं फोटो जू छु जुइ धाये मफुगु जानकारी वःगु दुसा कम्युनिस्ट आन्दोलनया शीर्ष नेता मोहन वैद्य किरण सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा दुनेया विवाद थथःगु इगो व अहमया हुनिं ब्वलंगु दाबी याःगु दु किरणं। विशेष अदालतय् उपस्थिति जुयादीम्ह पूर्व मन्त्री चन्द्रदेव जोशी साधारण तारिखय् त्वःतूगु दु। ललिता निवास प्रकरणय् वय्कःयात सोमबार विशेष अदालतय् उपस्थिति याःगु खः। विशेष अदालतया नायः प्रेमराज कार्की व दुजः बलेन्द्र रूपाखेतीया एकल इजलासं वय्कः साधारण तारिखय् त्वःतेत आदेश ब्यूगु विशेष अदालतया प्रवक्ता एवं उपरजिस्ट्रार पूर्वराज पाण्डें जानकारी ब्यूगु दु। अथे हे अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं पूर्व भूमि सुधार मन्त्री जोशी नाप 175 प्रतिवादी दय्काः विशेष अदालतय् मुद्दा दायर याःगु खः। बालुवाटारया ललिता निवासया जग्गा भूमाफियातय्सं थीथी प्रभावशाली व्यक्तिया प्रभावय् लानाः बेचबिखन याःगु धासें अख्तियारं विशेष अदालतय् मुद्दा दर्ता याःगु खः। नखः लक्षित सुपथ मूल्यया पसः वइगु माघ तक सञ्चालन जुइगु जूगु दु। सरकारी स्वामित्वय् सञ्चालन जुयाच्वंगु खाद्य व्यवस्था तथा व्यापार कम्पनी लिमिटेड माघ 2 गते तक पसः सञ्चालन याइगु जूगु दु। सरकारं खाद्य कम्पनी सार्चरिङ कोर्पोरेसन व दुग्ध विकास संस्थानयात वंगु असोजया 15 निसें मंसिरया 7 गते तक सहुलियत भावय् पसः सञ्चालनया अनुमति ब्यूगु खः। सरकारं ब्यूगु इलय् कम्पनीया लक्ष्य कथं सामान मी मफुसां नं कोरोना महामारीया इलय् नसाज्वलं अभाव जुइके मबीत सहुलियत मूल्यया पसः सञ्चालन अवधि थप यानागु कम्पनीं धाःगु दु। कम्पनीया सूचना अधिकारी शर्मिला न्यौपानेया कथं सरकारं क्वःछिनातःगु सहुलियत भावय् हे माघया 2 गते तक 29 बिक्री केन्द्रपाखें सहुलियत मूल्य पसः सञ्चालन जुइ। स्वनिगःया न्यागू थासय् नापं कम्पनीया शाखा 8गू दुगु चिल्ला पसः सञ्चालन जुइगु कम्पनीं धाःगु दु। कम्पनीं दुगु सामान नापं साल्ट कोर्पोरेसन ब्यूगु चिनी मिया वयाच्वंगु दुसा सरकारं क्वःछिउगु कथं खाद्य कम्पनी माघ 2 गते तक रु 1800 चि, रु 70 चिनी व 870 घ्यः व किलोय् 5 तका छुटय् जाकि व किं, दुसि व तुयुगु केगु मीगु जूगु दु। खाद्य कम्पनीं ई थप याःसां नं साल्ट कोर्पोरेसन व दुग्ध संस्थानं ई थप याः छुं नं निर्णय मजूगु धाःगु दु। भारतीय विदेश सचिव हर्षवर्धन श्रृंगला वइगु मंसिरया 11 गते निन्हुया औपचारिक भ्रमणया निंतिं नेपाः वइगु जूगु दु। वय्कः नेपाः वइगु जूसां नेपाः व भारत दथुइ थौंकन्हय् विवाद जुयाच्वंगु कालापानी सीमायात कयाः धाःसा सहलह मजुइगु खँ धाःगु दु। भारतीय विदेश सचिव नेपाः वइगु खँ न्हापा हे पिहां वयाच्वंगु खःसा नेपाःया परराष्ट्र मन्त्रालयं धाःसा थुकी अनभिज्ञता प्वंका वयाच्वंगु खः। आः मन्त्रालयं विदेश सचिवया नेपाः भ्रमणयात कयाः म्हिगः छगू प्रेस विज्ञप्ति पिकयाः औपचारिक घोषणा याःगु खः। मन्त्रालयया स्रोतया कथं भारतीय विदेश सचिव 11 गते सुथय् विशेष विमानपाखें येँ वयेत्यंगु दु। येँ थ्यनेवं विदेश सचिव थः समकक्षी परराष्ट्र सचिव भरतराज पौडेललिसे नापलानाः सहलह याइ। वया लिपा राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीलिसे सहलह याइगु ज्याझ्वः तयातःगु दु। मंसिरया 12 गते भारतीय विदेश सचिवं नेपाः भारत सम्बन्धी विशेष छगू ज्याझ्वलय् सम्बोधन यानादीसा वया लिपा वय्कलं नेपाः व भारतया दथुइ परियोजना सम्बन्धी छगू ज्याझ्वलय् ब्वति कयादी। भारतीय विदेश सचिवया भ्रमणया मू उद्देश्य नेपाः भारत मंकाः आयोगया बैठक तयारी यायेगु खँ कथं जुइगु धाःगु दुसा निगुलिं देय्‌या परराष्ट्र मन्त्री नेतृत्व याइगु उगु संयन्त्रया बैठक वइगु डिसेम्बर महिनाय् निगू वालय् न्हू दिल्लीइ यायेगु तयारी जुयाच्वंगु दु। महोत्तरीया थीथी थासय् मि च्यानाः 5 करोड स्वया अप्वःया क्षति जूगु दु। आइतबार बहनी औराही नगरपालिका 1 महिसाह रौनियारया निगू तले पक्की छेँय् बिजुली सर्ट जुयाः मि च्यानाः 5 करोड 63 लाख 87 हजार 200 रुपियाँ बराबरया सरसामान जले जुयाः नष्ट जूगु जिल्ला प्रहरी ज्याकू महोत्तरीं जानकारी बीगु दु। मि च्याःगु भवन सञ्चालित साधना लघुवित्त वित्तीय संस्था शाखा कार्यालय व सुभिसु केबल नेटया आउटलेट शाखाया सरसामान जले जुयाः नष्ट जूगु खः। उगु थासय् भवन सञ्चालित अम्बिका जनरल स्टोर्सया हाइड्रो पावर सामान व सिमेन्ट जले जुयाः नं नष्ट जूगु प्रहरी नायब उपरीक्षक डिएसपी प्रकाश बिष्टं जानकारी बीगु दु। उगु मि नियन्त्रणया निंतिं जलेश्वर नगरपालिका, बर्दिवास नगरपालिका, धनुषा श्री स्वरनाथ नगरपालिका, जनकपुर उपमहानगरपालिका व स्थानीय यानाः न्यागू दमकल हःगु खःसा 66 प्रहरी पुचः सञ्चालनय् वःगु खः। उगु थासय् 40गू कोठा दुगु धाःगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बेबिसा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा, सुभाय्, जय मांभाय्।